अचे पियो हाणे मूंखे न आहे ख़बर त तव्हां पंहिंजी मंज़िलुनि खां केतिरो परे आहियो ऐं महफ़िलुनि खां केतिरो परे आहियो इहा तव्हांखे ई ख़बर हूंदी पर मूंखे लॻो त तव्हां इंजॉय ज़रूरु कयो पिया शाइरी खे ऐं हाणे मूंखे मुंहिंजी को-होस्ट जॉइन कयो आहे जेका मुंहिंजी दोस्त बि आहे मुंहिंजी भेण बि आहे नंढी भेण आहे मुंहिंजी ऐं अमरता पलीजो। थैंक यू सो मच संजा मूंखे इंट्रोड्यूस कराइण जे लाइ। सो दिल जी गहराइयुनि सां सभिनी ॾिसंदड़नि खे मुंहिंजो सलाम अस्सलाम वालेकुम। सो आउं त ॾिसां पई तव्हां अॼु जी नाइट एंजॉय करे रहिया आहियो बिल्कुलु दिल सां। सो संजा हाणे हिकिड़ी पोइट्री मुंहिंजे माइंड में अचे पई आउं चाहियां थी त तव्हां मुंहिंजो साथ ॾियो त पाण ॿई मिली करे बिल्कुलु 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 तमामु बहितरीन शाइरी है ॿुधंदड़ अगरि दिल जी गहराइयुनि सां ॿुधंदा त उन्हनि खे इलाही पसंदि ईंदी हुआ। एक सोच अकल से फिसल गई मुझे याद हो तो बदल गई। मेरी सोच थी कि वो ख्वाब था मेरी जिंदगी का हिसाब था मेरे जुस्तजू के बरक्स थी मेरी मुश्किलों का वो अक्स थी। मेरी याद हो तो वो सोच थी छा तो चवे मेरी याद हो तो वो सोच थी जो ने याद हो तो वो गुमा था। मुझे बैठे बैठे गुमा हुआ मुझे बैठे बैठे गुमा हुआ गुमा नहीं था खुदा था वो खुदा की जिसने जुबान दी मुझे दिल दिया मुझे जान दी। वो जुबान जिसे ना चला सको वो दिल जिसे ना मना सको वो जुबान जिसे ना चला सको वो दिल जिसे ना मना सको वो चाह जिसे ना लगा सको। कभी मिल तो तुझको बताए हम कभी मिल तो तुझको बताए हम तुझे इस तरह से सताए हम। अच्छा पियो पियो अञा आहे। तेरा इश्क तुझसे छीन कर तेरा इश्क तुझसे छीन कर तुझे मैं पिला के रुलाए हम। जो मैं पीअण खां पोइ रोए जो मज़ो अलॻि हूंदो आहे दिलि सां रोईंदो आहे माण्हू। बिल्कुलु बिल्कुलु सही चयो। तुझे दर्द तू न सह सके तुझे दर्द तू न सह सके तुझे तू मकान तू न रह सके तुझे तू जुबान तू न कह सके। ऐं हाणे जेका सुठ पढ़ण वारी आहियां मूंखे त ही आशिक घटि दुश्मन घणो पियो लॻे चवे थो तुझे मुश्किलों में घिरा के मैं ऐसा रास्ता निकाल दूं। अच्छा मुश्किलन में पानी तो गिराए वरी रास्तों पे पार तो कढे हां डिप्लोमेट पॉलिटिक्स आवाज दो जस्ट एग्जैक्टली। तेरे दर्द की मैं दवा करूं किसी गर्ज के मैं सिवा करूं तुझे हर नजर पे उबूर दूं तुझे जिंदगी का शऊर दूं। कभी मिल भी जाएंगे गम न कर हम गिर भी जाएंगे गम न कर। तेरे एक होने में शक नहीं मेरी नीयतों को तू साफ कर। अच्छा हाणे इनन सिटन में जेके संझा पढ़ी वन हाणे इनन में शायद खुदा के जेको आहे न डेडिकेट तो करे खुदा सां जेको आहे न डायरेक्ट
Very well.